ओच प्रकार आपणे तांडेबाईर नायक, कारभारी, सरपंच, पटल्या, तरुण मंडळी, मार याडी भेना, उजित से पेटे जको, बाहर गामेती आये जको सुद्धा, आत से पेटे जको, पुरुष मंडळी देवेर स्वरूप, मार याडी भेन बेटी जको से देवीर स्वरूप। तमेन म कोटी कोटी नमस्कार करतो हो। आज एर निमित्तेती कार्यक्रमने मिले छा। आज देखता देखता आज ये यादव परिवारे माईती हमारे गोंदीराम महाराज आज 12 दन वेगे ये यादव परिवारे माईती जातानी, ई फार मोठो दुःख छ। मेरे भाइयो, संत एके ठिकाणी के, मरणे आवडी हानी छेनी, जन्मे आवडा लाभ छेनी, पण निसर्गेरो नियम असो छ, दन निकळ जकोण डुबच, डुब जकोण निकळच, मनक्या जन्म जकोण मरच, मर जकोण जन्मच। पण हमारे गोंदीरामेरो जो मरण हो, की खरोखर एखादी साधू संते वांग आणि ओर सारी जिंदगी हरिभक्ते माई, हरिनामे माई ओर देह जिंदगी बितायो। मेरे भाइयो, असो जिवाळा वाळो मनक्या आपणे माईती चलो गो ये नगरी माईती, नगरी वाळेनच कोनी, जेर जेर काने प वात गी विये, वो सुद्धा वंदेनो दुःख वेगो। पण नाविलाज छ, तरी संत एके ठिकाणी के, ई देह नास्तिक छ, पण माईर जो आत्मा छ, आत्मा, ई अमर छ, ई अमर छ। वो मरण छेनी वन, वो अमर छ। तो आपण शरीर सामुती भगवानेन प्रार्थना करेवाळ छा, भगवान तो दिसाय सरीको छेनी, पण तमारे हमारे घटे घटे माई छ। ए परमात्मा, हम तारे सामे एक विनंती छ, हमारे यादव परिवारे माईती हमारे धोंडीराम महाराज, धोंडीराम शिवराम यादव महाराज, येरो एक जीव आत्मा छ, वो आत्मान तो आढळ जागा द। आणि वंदेरो जो यादव परिवार छ, येने जो दुःख होच, येने दुःख सहन करे शक्ती द। अब हमारे गोंदीराम जायेती आपण धर्मपत्नी आपण लीलाबाई गोंदीराम यादव बाई फार मोठो दुःख वेगो। मनक्या जोडे माईती जोड चलो जावच, जना फार दुःख वच। वो या बाईने सुद्धा भगवान दुःख सहन करे शक्ती द। वो प्रकारे ओन दी बेटा, दी बेटी, मोठो डॉक्टर परमेश्वर गोंदीराम यादव आणि दुसरो गोपाल गोंदीराम यादव आणि दी बेटी, शारदाबाई कंवरसिंग राठोड, शेकापूर, चांगोणा भीमराव आडे, तिनखेड, बरोबर? हा। तिनखेड। अब ये बेटीने आणि हमारे गोंदीरामेर भाई भाटूसिंग शिवराम यादव, हा, आणि ओर बेटा कलावंत भाटूसिंग यादव, ए से यादव परिवारेन दुःख होच। आपण सेरे सामती भगवानेन रोज प्रार्थना करा, एने जो दुःख होच, ई दुःख सहन करे शक्ती द। भाइयो, हमारे गोंदीरामे बदले जर करा, बोला करन के, हमारो गोंदीराम खरोखर भाग्यवान र, सत्वशील माटी र, जना नवमीन पोहरा देवीन आव, हमार कॅसेटेर दुकान मार कनज आव, आज झिरे माईती आज विश्व तयार करेवाळो, आज ओर बेटा एक डॉक्टर छ। वाह भाई वाह। जना हमारे संतोष को लीलाबाई आणि गोंदीराम आणि एक डोकरी याडी र, जना वो माहूरगडेन आये, वोतेती आयेर बाद वो प्रसादी लिदे, जना हमार गोंदीरामेर परिस्थिती झिरे माई र। पण कचनी, संगत करना बड़े की तो बढ़त बढ़त जाए, संगत करना छोटे की तो घटत घटत जाए। असे आज हमारे गोंदीरामेरो परिवार सुखमय छ, आनंदमय छ। तमाम सुद्धा जायवाळ छा। तुकडोजी महाराज एके ठिकाणी को, मरने को क्यों घबराता बंदे, मरना एक खुशहाली है, चैन की नींद लगी, सब दुनिया मरने वाली है। तमाम मरेवाळ छा, पण हमारे गोंदीराम खरोखर भाग्यवान र। जना नवमीनेर माई वो वेळा सुद्धा ओर पुण्य ठेवा शिलक रह। जना वो हमारे कॅसेटेर दुकाने कन र, पाणी लेन गो वावडी पर, वोत ओन करंट लागो। वोत पकडागो, मरगो, मरगो, मरगो। पण मात्र धन्य ओर पुण्य। आज मला वाटतं, 25-30 वर्ष आगेर वात। हा, असे तरेवर जीवन जिंदगी बीती। तो आज हमारे गोंदीरामेरो आपण कचानी शेवटचा दिवस गोड व्हावा, म्हणजे गोड म्हणजे काई, वो जो शेवटेरो कार्य छ, सात्विक कार्यक्रम, हरिनामेरो नामदान, अन्नदान तो सवार वेज वाळो छ, पण अन्नदान तो आपण परभाती खाल्या तो सांज भूक लाग जाव छ। जे नामेती नामदान छ, वो जाय हुये आत्मान आढळ जागा मळ, हा, आणि ये ओर निमित्तेती जे आज भजन कार्य वेरोच, येती आपण ती वात आछी म्हण। हमारे बुद्धिराम भाग्यवान छ, ओर निमित्तेती आता आये वे आपण, से संत मंडळी, महाराज मंडळी, हमारे देवचंद महाराज बोरमळी, सुरुवातीन बोलो जको हमारे प्रकाश महाराज राजनखेड, ओच प्रकार हमारे गौरव महाराज, गोपाल महाराज शेकापूर, आणि हमार बोलो जको मार बेटा संतोष। भाई, मन पाच बेटा, जेरपैकी तीन मार सोबतच हमेशा। म नेहमी कार्यक्रमेम कूचू, एक समाजेन कळे सारू, हम जना बाप बेटा देखाचा, भाई भाई देखाचा, दारू भट्टीप लाभिये, गंजीपार भट्टीप लाभिये, पण प्रेमदास महाराजेरो घराणो तमार समाज सेवाप लाभिये। कारण तम हम जायवाळ छा। मेरे भाइयो, करतानी क्षणोक्षणी याचा करावा विचार, तरावे पार भवसिंधु। तो म तमेन सेन म प्रार्थना करू छू, हमारे बुद्धिराम खरोखर एक संत मनक्या र, साधू मनक्या र, निर्मळ मनक्या र, निर्भेदी मनक्या र, ओरे एक आत्मान अढळ जागा मळ, असे तरे म सेरे सामती प्रार्थना करू छू। आपण एक डाव जोर के साथ जय करा, कार्यक्रमेन सुरुवात करू छू। ओ मेरे भाइयो, तो एक डाव जोर के साथ ओर एक आत्मान अढळ जागा। आज एक दुसर बात, मन वाट 9 तनेती ओर 1 तारीख नाम सतत चालू। हानु केरी वेनी, केरी वेनी। कारण बुद्धि देवाळो भगवान परमात्मा ऊ छ। तो मेरे भाइयो, एक डाव जोर के साथ जय करा, कार्यक्रमेन सुरुवात करा। जय महाराज की। मारी याडी भेन तो बोलीच कोनी, पर डोकरी याडी तो पोकोन मुंडे टुकड़ी लगा मेली। याडी घणा बोलियो, हानु असो कार्य आपणो वेवाळो छ। हा, कारण एके ठिकाणी संत के, ई वात आपण ध्यानेम रखाना। कुणास, हम रोए जब जग हसे, हम रोए जब जग हसे, हम हसे जब जग रोए। ई कार्यक्रम जावा। मेरे भाइयो, करतानी, हा, आपण ओ जो से दुःखेर दिलासो, दुःख होच, वंदेने दिलासो मळ जाव। असे तरे मेरे भाइयो, एक डाव जोर के साथ जय करा, कार्यक्रमेन सुरुवात करा। कारण राम नाम घेता कोण वाया गेला, धन्य तो संसारी, राम नाम जो उच्चारी। हे सब जो जायवे आत्मान, ई आपण सेर हाक पूछ, हमारे बोधीरामेरे एक आत्मान एक अढळ जागा मळ। असे तरेती पंढरीनाथ भगवान की, बाबा दादा की। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री। धन्य आज दिन सर्वा परी सुखा, नमस्कार माझा पंढरीनाथ भगवान, दत्तात्रेय महाराज, रामकृष्ण बजरंग बली, सामा दादा, सेवालाल महाराज, संत रामराव बापू, गुरु रे प्रेमदास बापू, गोंदीराम महाराज की, गुरु रे भाई सब संतन की। राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा। भीमा धर्मेरो लाल, एक पृथ्वीरो लाल, एक तमार हमारे घटेर माई बेटो जको लाल। ओर जाण, ओर ओळख करे सारू। राम, राम सीताराम, रामाला लक्ष लावून सीता। करतानी मेरे भाइयों, आज आपण मुद्दे बोल रे छा, हमारे गोंदीरामेरे मुद्दे पर तमाम सुद्धा जायवाळ छा। करतानी मेरे भाइयों, तमने हमने सेन सद्बुद्धि सद्विचार देवाळ, ओर म प्रार्थना करू छू, जेना आपण काचा चराचरेम रोम रोमे माई वसेवाळ, आदि माया आदि। जेर भरोसे तमाम बोल रे, तमाम। माता जो भारी मूर्ती कुंतन लेवाळ, 3.5 हातेर मूर्ती, देव मूर्ती। हा, छेद ओरे भरोसे तमारे हमारे म्हणजे आंगळी हालरीच, बापडी हालरीच, ओ माता, माता। तीन गुणे, आज तीन गुणे समाज लोक, रज, तम, सत्वे, सेवैव सेवा हो, करतानी रज सत्वे। हे माता, तार भक्तुन सेन सद्बुद्धि द, सद्विचार द, वदेरो हित वदेन करे द, करतानी तारे सामू धावा। तिन्ही तालेरी गरी। तिन्ही तालेरी घडी, तार हाते माई गुडी, वजी रमरी नाडी नाडी, रमरी नाडी नाडी, रोम रोमे माई वसेवाळ, ऊ माता, ऊ माता। करतानी धन्य धन्य तारी माया, जगदंबा माया। हेलो, बापूना ये भजनेबद्दल जो सप्रेम भेट दिले, हमारे रोहिदास जाधव, कंडक्टर ST स्वर्गवासी, उंदूर चिरंजीव दीपक रोहिदास जाधव पत्रकार साहेब वरो सामुती बापूना 51 रुपयारो सप्रेम भेट दिले छ। धन्यवाद, धन्यवाद। भाइयों, हमारे कंडक्टर साहेब चलो गो। खरोखर जना जना प्रेमदास बापू आमा आमा आपण नगरवासी से पूर्ण जिव्हाळा। मेरे भाइयो, ई जिव्हाळा जोडत जायचं, तमाम जायवाळ छा। ये जगे माई सेवा तर मळ जावच, पण ध्यान दो तम, चार वात मळेनी, चार वात मळेनी, चार वात मळेनी। याडियो, भाईयो, तरुण पिढियो, सोनो मळिये, चांदी मळिये, गाडी मळिये, बंगला मळिये, हवेली मळिये, पण चार वात मळेनी। चार वात कुणस? याडी चली गी, याडी मळेनी। बाप चलो गो, बाप मळेनी। आज हमारे डॉक्टरेना, दोई भाईना, बेटीना बाप बीमार होती थी, बेटी आती थी, खबर लेन जाती थी। हा, बेटाई बिचारी फर, पण बापे सामू ध्यान, याडी सामू ध्यान। हा, बाप चलो गो, बाप मळेनी। कतरी वात वेगी? ती। तिसर वात, ई जीवन चलो गो तो जीवन मळेनी। अन चौथ वात कुणस? ई वात आज तारी समाजेन कळी कोनती। चौथ वात कुणस? है जगत में संत तभी दुनिया खड़ी, उनके प्रताप से अभी तक नीचे ना पड़ी। जेन संत करता संत, संत मळेनी। अन संत म्हणजे काई? अरे नानक्या नानचे एक छपचार रेत। ओवळा वंदेर याडी बाप मर जायत। अन वो मर जाय बाद वो छपचार गत कस वे जावच? हा, डकेती वे जावच, भिकारी वे जावच, वनवासी वे जावच। जो वो छपचारेन याडी बापेर गरज छ, तो तार समाजेन संतेर गरज छ। है जगत में संत तभी दुनिया। तमाम जायवाळ छा, तमाम। करतानी संत के क्षणोक्षणी याचा करावा विचार, तरावा पार भवसिंधू। म्हणजे काई? आपण जो भगवान जन्म दिनो छ, ये माया संसारे मध्ये आपण तरण कूं जावा, असे तरेन भगवान सामू मागणी, के भगवान हमने सद्बुद्धी द, सद्विचार द, कारण हम काळे मातेर मनक्या छा, हम पाऊल पाऊल चुका छा, करतानी मेरे भाइयो, कना करो छो तम विचारो। जिंदगी आयुष्य 80 वर्ष तरी हरिनामे बितायो, सत्संगे बितायो। ओ मेरे भाइयो, कारण का? अरे आपण आपली कला सोडवना। आपण एकले आज शेवटरो कार्येती आपणे ती वात आची मळ, कारण तमाम जायवाचा तुकडोजी बाबा को, अरे कोण दिवस येईल कैसा, कोण जाणते ते, कोण जाणतो? हे लोक यांनी जीवन छ, म्हणजे पाटी खाता खाता. आज दुःख वाटच, म चारी वडी फरो छु। म एके महिना माईती 15 ते 20 प्रोग्राम रच मार। कर्नाटक, आंध्रा, तेलंगणा, मराठवाडा, खानदेश। अरे मारो समाज जिम्मेदारो छ। अरे राम राम, भजन केन केरे छा हम, भजन केन समजरे छा हम? जे नाचे, कूदे, मुकाबला, मन क्या धुमोट। अरे राम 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 राम, वो बिगड़ तो बिगड़, पण समाज सुद्धा वंदे लार बिगड़गो। मेरे भाइयो, हम लारे पीढ़ी विचार कर्या कोनी। अरे जेती जीवेरो उद्धार छ, जेती सद्बुद्धि मळ छ, ऊ भगवानेरो नाम छ, जे घरेम शांति नांद छ, जे घरेम लक्ष्मी नांद छ, जे घरेम प्रेमता नांद छ, ऊ भगवानेरो नाम। अन वोती हम छेटी जारे छा। जेती घरेम भूत नांद छ, जेती विचार बिगड़ छ, ओन हम हजारों रुपया देतानी, वो हम भजन करन समजरे छा। मार समाज दुःख वाटत, दुःख वाटत। अरे समजाय वाळो कोण छ तमने करतानी कलाकारो म्हणजे हानू एवढी एवढी का धासरो छ? ओन कारण एक छ। कोणस कारण छ? आपण केना का छा? काय बडा गोट्या, आपण मुठी बंद कर आया और हाथ पसार के गया। आये जने काई कोनी लाय, अन गे जने काई कोनी लेगे। करतानी मी खाय पिये सु लाल बाल, कणकण मरे कंगाल। ये दिशा हम जायला। नो, खुले मत जाओ तम। आपण आये जना काई लाय काई? आये जना काई लाय काई? ये जना काई लेजारे छा काई? हा, आत विसरलो। आत विसरलो। आये जना बी लाय छा, ये जना बी लेजारे छा। आये जना काई लाय? मालम तमने ना? आये जना काई लाय? काई लाय आये जना? हम हमारो भाग्य लाय, भाग्य। काई छोरी बडा गरीब रे। अरे क्लास 1 अधिकारी चली गी। आपण काई करता, ये छोरी भाग्य। ई छोरा बडा काले ताल मार्ग साल नोकरी कीदो। अन आज क्लास 1 अधिकारी बणगो। हमारे गोंदीरामेर छोरा डॉक्टर बणगो। हा, अरे झिरो रे, झिरो रे। शिको, एक तारे शिको, वळण घर बांधेवाळो मनक्या। आज ओर छोरा डॉक्टर छ, सुशिक्षित छ, घराणो छ। एक कारण की भाग्य, भाग्य, भाग्य। कोई डॉक्टर बणे, कोई मास्तर बणे, कोई वकील बणे, कोई खासदार बणे, कोई आमदार बणे, कोई शेतकरी बणे, कोई सरपंच बणे, कोई पटल्यार बणे, कोई पियेवाळ बणे, कोई आदिवसा पडतानी अधोगती जायवाळ बणे। म्हणजे तेरी भाग्य, भाग्य, भाग्य। एक बात ध्यान लो मेरे भाइयों, आये जना भाग्य लाय, अन गे जना काई लेजारे छा। आपण अब गोंदीराम चलो गो, घर जागे जाग रे गो, वावर जागे जाग रे गो, शेत मेल गो, पण गो जना काई लेगो, लेगो, तम हम सुद्धा लेजायवाळ छा। ओर सारू भजन कीर्तन पोथी पुराण छ, सत्संग छ। नाच तमाशा वेळ मत बिताओ। मेरे भाइयों, वेळ पुन्हा मळे सरी छेनी। हम लेजारे छा, गे जना काई लेजारे छा। जो भगवान तमने 60 वर्ष, 70 वर्ष, 90 वर्ष, 100 वर्ष आयुष्य दिनो, येरे माई हम आचो भला काई कर्म कीदे, ई कर्म हमारे सोबत आव। तम के भा, ऊ कर्म कुण दिटो आगेरो? म तमने दका जाऊं छूं। आगेरो कर्म। अरे एक छोरा, एक छोरी, जलमते बरोबर राजा घर जलमो। आयतच गाडी, आयतच जोडी, सोनो, नानो, पिसा, से वातेरी आबादान, आबादान। एक छोरा, एक छोरी गरीबे घर जलमच। हा, पण पेरेन कपडा रेनी, खायेन बाटी रेनी, रेन घर छेनी। अब दोई वातेर विचार करा। राजा घर जलमे जको छोरी छोरा, जलमते बरोबर कुणसे देवेर भक्ती कीदे, कुणसो दान धर्म कीदे, ये गरीबे घरे काई चोरी कीदे, ये काई कारण? ये एकच कारण। मागील पुण्य पुढे नेईशिन, दर्शन झालिया एक वेळ. आज ई सदी तमने हमने, तमने हमने। अरे, देतो निरोप तुला, एनेरो चिरंजीव इंद्रसिंग जाधव, एने सामती 51 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। बारकाईती सांभळो, नंतर हनुगत न वरे भ्याराम, काई मारी याडी बेन बाटी करच बाटी। जना ऊ चाळणीती आटो छाणच, चाळणी, आटो। ऊ चाळणी काई करच, आचो आचो आटो हेट फेकाच। कोण? चाळणी। ई तमने हमने गुण शिकावचू। हा, आचो आचो आटो हेट फेकच। बसका बसका छाती पर काढच। कोण? चाळणी। आणि ओर पैकी छादळा देखो तम छादळा। छादळा ज्यार धाकच, गुंडा गुंडा बार निकळला काळा कच, नाचा ज्यार पेटे पर काढच। हम चाळणी विचारे रिया, आचे लोक गमा दिया, आचे विचार गमा दिया, आणि बसका लेट पडे रिया रे भ्या, करतानी मेरे भाइयों, समझो, समझो, हम छादळा विचार करा, हा, आपण बाणी विचार करा, सारी घरे माई जागा झाडन कचरो काढन घर स्वच्छता राखाडच। कुण कच की केन कळेनी, आचो कळेनी, भला कळेनी, कळच, हा, कळतानी वेंडे मत म्हणो, आपण आपली करा सोडवण, आपण आपल्याला जेरो जो हिशोब जेर जेर देणो लाग्या होतो देणो। लागे। हमार डोकरी डोकरा बाप दादा के के, अरे केरो काई से जाईस रे, हात मसळतो जाईस। मानो तरी भलाई छ, न मानो तरी भलाई छ। तू साधू संत तमने हमने जगाते येतच। बुडत जना देखवेना डोळा, म्हणून कनोळा येत असे। जते ताणी जीवे माई जीवन। कशाबद्दल कोम? कना करो जो तम विचार, ई जीवन क्षणभंगुर। कारण का? अरे मंगेसु नहीं मिला हाथी, बिन मंगे मिले मोती। ई भगवाने कन काई अर्ज विनंती कीदे काई? हे भगवान, हमने मानव बाई भियार जन्म द। मग भिया आणि बाई ई देवेर स्वरूप छो, याडियो तम देवीर स्वरूप छो, भिया तम देवेर स्वरूप छो, वागियो समझो जना, नतर अरे पशु मन पक्षी मन तमारा हमारे कोई बदल रेवाळ छेनी। करतानी मेरे भाइयों, आये 84 भरण नाद। माई, मने माई सत्यता आये सारू। अन सत्यता ई ईश्वर छ। हम कतरेक चारी धाम करिया, चार वेद, चार शास्त्र, 18 पुराण वाच्या, पण हमारे कन सत्यता न विये, तो शेवट निष्फळ छ। करतानी हो मेरे भाइयों। आये तो जीवन, मत जन्म मरण। हमारो बुंदीराम, जताळे हमार संसार प्रपंच र, ओताळे हमारो नातो र, काका, दादा, भिया, फुफा, जो काई छ जको नातो, हा, उ नातो र। पण आज गटार गंगेशी मिळाली, तोही जळगंगा झाली। बरसातेर पाणी खाड्याम पडो, खाड्यार पाणी नदीम गो, नदीर पाणी समुद्रेम गो, जलमय वेगो। आज आपणे माईती संसारे माईती जाताणी, आज देवेर माई जाताणी वो विलीन वेगो। आज वरो शेवटेरो कार्य छ, कार्य छ। करतानी मेरे भाइयों, ये विचार, आज वर निमतेती आपण ती वात आज बड़ी विचार है। करतानी, कारण सत्यताती चालो, की भगवान तो हमने सत्य दिनो छ। बाई आणि भियान, बाई आणि भियान। बारकाईती सांभळो बे ना। हा, एक माटी गरीब रे गरीब। आणि महादेव भक्ती कीदो, महादेव भक्ती कीदो, महादेव प्रगट वेगो। आणि महादेव रे गेला मान कला काही छाव। उ मनक्या भक्ती करो तो कोण केलागो भगवान, म गरीब छू कलागो, मार गरीबी चली जाय चाय, असो काहीतरी मन द कलागो वरदान। तथास्तु, इस पारस लेजो कलागो, पारस, पारस लेजो, लोखंडेन लगा, जतरा लोखंडेन लगाईस, ओतरा सोनो सोनो, ठीक छ कलागो। लेन तो पारस, भगवानेर दर्शन कर लीधो, निकळो। निकळते बरोबर लाटी भगवान वन आवाज दिनो, अरे थांब भा, तोन देर म पारस दिनो छू, सोनो करे सारू। पण वो पारसेर मुदत फक्त 3 मिना तन रेवाळो छ। तोन 3 मिना ताई जतरा सोनो करे ओतरा कर। 3 मिना भरा जाय बाद म मार म पारस झले जाय। ठीक छ कलागो। लेन तो पारस वाटेती विचार करतो आहे। काई बा आपण गरीब छा कलागो, आपणे घर लोखंड कतराक निकळे, 8-10 किलो निकळे, पण भगवान मन कलागो 3 मिना वेळ दिनो छ। आयो घर, ओर घर लकडार संदूक, वो लकडार संदूके पारस मेल दिनो, कलप लगा दिनो। आपण एक काम करणो कलागो, 3 मिना भगवान मुदत दिनो छ नी, 3 मिना ताई आपण लोखंड जमा कर लेणो, लोखंड ढग कर लेणो, आणि एकदम पारस लगा देणो, म्हणजे सोने ढग में जाव। आपण गरीबी रे काई, असे मुदती काई कीदो, लारे दनेती सुरुवात कीदो, वो गामे जावो, लोखंड लावो, वो गामे जावो, लोखंड लावो, लोखंड लाय लाय मा, लाय लाय मा, 3 मिना दन कला भरागी जवळ पतो छेनी। आयो भगवान, आणि वडरीन गेला उतर कला मार पारस। भगवान, वो तो पारसे काईच कोनी उपयोग कीदो। म्हणजे कळी काई वात तमने ना? बाळपणो चलो गो, जवानी ढळगी, बुढापो आवगो, दन डूबगो, जागेर जाग रेवणू चलो गो। मटी का पुतला मटी में जाए, फिर नजर नहीं आए। करतानी ओरे सारू भजन कीर्तन। हाँ, ओ मेरे भाइयों, ओरे सारू, पुन्हा जेरी असो मोको, बाबा, पण म देखरो छू समाजे माई मोट बीमारी लागरी छ। कोणसी बीमारी? सच कहूँ तो मार न दौड़े, झूठ कहूँ तो पैर न छोड़े। ई बीमारी छ, कारण तार समाजेर माई धर्मगुरु छेनी, प्रचार करेवाळो छेनी। तो मुसलमानेम देखो, मोहम्मद पैगंबर वेगो, गुरु नानकेम देखो, सिख धर्मेम देखो, गुरु नानक जी वेगो, मराठी समाजेम ज्ञानेश्वर, गोरोबा, तुकोबा, गाडगे, गायकवाडी वेगे, आपणे बंजारा समाजेम देखो तो सेवालाल महाराज श्रद्धा स्थान वेगो, वसंतरावजी नाईक राजकीय आपणे शिक्षणेर एक लाईन मळी। अरे समाज प्रबोधन जर विय तो गुरु वोरे प्रेमदास बापू गांधी करतानी समाज जिमतिम जिमतिम आज जिमतिम धासरे छ। एक एक मुठी माई। कारण का? ओर कारण काई छ? सच कहूँ तो मारण दौड़े, झूठ कहूँ तो पैर न छोड़े। एक मंदिर, अन मंदिरेर आजूबाजू जो कोण कटोरा लेले, आंधळे लंगडे खुले बेटे होते, दोई लाईनेती, दोई लाईनेती बेटे रे। तो जना एक माटी काई कीधो, आपण कला दर्शनेन जारे छा, काईतरी दान करन जाणो कला, ये जीवनेर माई दान करणो। बस काई कीधो, चिल्लर करा लेगो, 1-1 रुपया। अब दोई लाईनेती बेटे ते, वो माटी दर्शन कर लीधो, येन 1 रुपया, वोन 1 रुपया, येन 1 रुपया, वोन 1 रुपया देतो देतो आये। अब 1-1 रुपया दिने तो भांडेन लगे। का दिले कला अतरा भारी भारी कपडा, अन तो लाज वाटेनी, तू 1-1 रुपया देरो। येन वाटे लाग बाबा, येन एक विचार कीधो, अन मन भांडरे, एक दूसरो मनक्या आयो, वो दर्शन कर लीधो, अन दर्शन करतानी पछ काई कीधो, वो हात आन कीधे, वो पिसा न देता सेन गुदगुली छुटाड़तो आरो, गुदगुली छुटाड़ता, से गदगद, गदगद, गदगद हसरे, हसरे तो वो 1 रुपया काई दिनो तो 1-1 रुपया, उरेन के लागो, तो 1-1 रुपया दिनो करन मन ये भांडरेच के लागो, ई मार पेक्षा ज्यादा तो न देना को, करतानी हसरेच के लागो। और पूछो, तू कतरा कतरा रुपया दिनो के लागो? म 1-1 रुपया दिनो करन मन भांडरेच, तू कतरा रुपया? म कसे पिसा देन गो के लागो, वो दिन म गुदगुली छुटाड़तो आरोच के लागो, करन हसरेच। अरे, ई बीमारी तार समाजेम छ, ई बीमारी समाजेम। अरे, पीढीन बचाव, पीढीन बचाव। पावलो थोडा धनेरो, काय कर पावलो। हमारे गोंदीराम वो संसार प्रपंच बेटानी वो सोडवण करणो चलो, वो आज अमर छ, अमर छ। ने यो ई तमने हमने सुद्धा संधी छ। बेटानी संत महात्मा के सही अनुभव लेना, उनसे बुझ लेना, सही अनुभव लेना, उनसे बुझ लेना। भाईयो, आपला आठवो एका, हम कुवारेचा, सुरेलेचा, कारण म धास्ते विचार करू छु, हमारे डॉक्टरेन म को कि बाबा कार्यक्रम येते बरोबर म घर जावळ छु, कारण हमारे कार्तिक एक जिल्हा परिषद मास्तर छो, नवीन नवीन लागो छ, तो वरेती ओन म को, म कार्यक्रम से म 5-10 मिनिट ज्यादा ले लियू, हम बाद में तम बोलो, और बदल जेन को बाप जाए वाला तो दूसरो काई न। करतानी मेरे भाइयों, सही आत्मा अनुभव लेना, उनसे म ठळक ठळक आपणे म्हणा के रे भैया, सांभळो तम बार काई ती, ई वेळ पुन्हा पुन्हा मळती रेवाळ छेनी, मळती रेवाळ। एक खटी काई किदो खटी, एक शेळी गळे लार गाळा बांधन, हाते माई छेरी लेन डोरतो ले जारो, डोरतो ले जारो, काटे सारू, बाई बार काई ती सांभळो तम, हा? ले जारो, ले जारो तो छेळी लारती हासी, छेळी हासी, होटो भरन दिटो खटी, तो छेळी हासली। जना खटी रेन के लागो, तार गळेन दोर बांधन ले जारो छू, हा, ते म मार छेरी छ, आणि म तोन थोडसे वेळा काटेवाळो, वो तोन डर कोनी लागरो, आणि तू हासरी छी, जना उरेरी केला, मन तोन कशाबद्दल हसणी आई केला? मन एकच वातेबद्दल हसणी आरी छ, म भगवाने घरे केलागो, फुकटेर पालो खादी, म केरी अन्याय कोनी कीदी, अत्याचार कोनी कीदी, केरी फसाई कोनी, केरी म धोकेबाजी कीदो कोनी, हा, असे सरळपणेती म भगवाने घरे फुकटेर पालो खादी, मारे बी वेळ छ, तारे खूब ये करतानी मन हसणी आई। भाईयो, करतानी ये जीवने क्षणोक्षणी याचा करावा विचार आणि तरावा पार भवसिंधू। आपण काय हनू जवान पड रेवाळ छा काई, हनू आपण चालती रेवाळ छा काई, कोनी करतानी सही। लेना देना नफा तोटा हाथ गए। लेना देना नफा तोटा हाथ गए। हा, आपण को वागरे छा, को रेरे छा, अरे बामणेन पूछो तो काई गरज छेनी, हात वतायेर काई गरज छेनी। हा, आपण काई वागरे छा, को रेरे छा, आता मोठो भरम देखो। हा, आपण चूक आपण सुधार लेणो। करतानी पाप गुन्हे तो। आपण आपली घरा सोडवणं। मेरे भाईयो, आपण जायवाळ छा, आपण जर ताव आवगो, आपण आपणेन इंजेक्शन लेवा लागेवाळो छ, आपण आपणेन गोळी लेवाळो छ, आपणे सर दुसर कोई लेवाळ छेनी, ये आपण जाण रकाडा, येरो भान रकाडा। जब तक जीना है जगत में। नेहमी आपण भजन करता। अरे भजन कीर्तन कशासाठी? पोथी पुराण कशासाठी? सत्संग कशासाठी? आपण केला का तो माणसाला माणूस केल्यासाठी। वात खरंच। तो वरी गेली एक वात लागली म्हणा। भजन कीर्तन कसे सारू? पोथी पुराण कसे सारू? सत्संग कसे सारू? मनक्याला मरणार जाण करे सारू खूप मरेवाळ छो। जेन म्हणजे मरणार जाण वेगी, ओर एक प्रकारे भक्ती वेगी, भक्ती। मरण भूल जावचा। करता हमारे अन्याय, अत्याचार, अहंकार भी हमारे में भरा जावचा, भरा। एकदा गौतम ऋषी काय कीदो, गौतम बुद्ध वाटेती जारो वाटेती। एक खोडेल मनक्या, रोज ठालो पालो गाळी देतो देतो वर लार जारो। तू होतो फरक। ओन काई उत्तर दिनो कोनी। अन गाळी देवाळो कटाळगो, जातानी गौतम बुद्धेन केलागो, तोन म अतरा गाळी दिनो, अतरा गाळी दिनो, तू येर उत्तर काई दिनो कोनी। तेरा काई केतो, तार गाळी लिदोच कुण केलागो? हा, लिदोच कुण? तोन अतरा गाळी देन तोन रीस आयनी केलागो। मन एक भेट केलागो। मार मरण कना छ? उरेन केला, तार मरण केलागो 8 दनेन। हानू तेके बरोबर होटो होटो परगो, घर आयो, घर आयो बाद में वोन वाटगो कि म 8 दनेर मरेवाळो छूं। अब हानू करता करता तो कोण, आप तू शेती आचो रेन लगो। घरे माई बाई रंगोर कनाई कोनी पटतो तो, तो कोण आचो रेन लगो। बाई बाई कोनी कनाई आचो कोनी पटतो तो, आचो रेन लगो। शेजारीती कनाई कोनी आचो पटतो तो, ओती आचो रेन लगो। दान पुण्य करेन लगो। अन 8 दन भरागे, नवो दन निकळ्या। अरे, मन तो केतो केलागो महाराज, 8 दन मर जाईस करतानी, नवो दन निकळ्या, पण ई संतेर कृपाती छ केलागो। आयो, ओ ऋषीरे संतेर पगे माई पडगो। बापू, तू तो केतो केलागो 8 दन मर जाईस, पण नवो दन निकळ्या, ई से तार कृपाती। तो केला, तू 8 दन काई किदो? 8 दन काई किदो? काई कोनी किदो। तू को केलागो, तू मर जाईस करतानी, ओ देती म शेती आचो रेन लगो। बाई बंदेती आचो रेन लगो, घरे माई कुटुंबेती आचो रेन लगो, शेजारीती आचो रेन लगो। बस ई शिकवण लागस केलागो, बात ईच। दुर्लभ से हे रत्न मिला है, व्यर्थ गंवाना ना चाहिए। भावी गणपती, म एक भजन बोलू छूं, मार कार्यक्रम जवळपास करू छूं। कारण आपण से बोलेवाळ छ, आपण से हमारे बुद्धिरामेर से प्रेमी छ, से आवडता छ, आज से आपण आता आहे छ, तो म एक भजन बोलू छूं, मार कार्यक्रम जवळपास करू छूं। तो मेरे भाइयों, आपण एकच करा, आपण संत के मरावे पर कीर्ती। मनक्या तो शिल्लक रच तो कीर्ती रच, कीर्ती। कीर्ती, कीर्ती। जो अमर चीज छ, अमर, अमर जेन चीज कचा, जेना वरस आवी आवडी बडी धडपड छ। हमारे बुंदीराम जो किदो, ये आवडा बडा संत मंडळी जो मेळावा हुओ, ओरो जिव्हाळा, ओरो प्रेमता किचन लायो, प्रेमता किचन। गिरती, गिरती, गिरती। कीर्ती, कीर्ती, कीर्ती छ, जगेम अमर कीर्ती छ। ए भिया, ए याडी, ई वेळ ई संधी छ। अवशेर वेळ घडी सरती छ, रोगेर मिंडी चरती छ, समयेर काळ जेडी फरती छ, गाडी नुळेर भरती छ। पदर ढाकलो, जतन करलो, जतन करलो रे, भिजाय घुंगडी, उ फटकन फुट। दान कतरी गुणा आवच, दान, दान, अन्नदान, नामदान कतरी गुणा आवच। मालम तमने कल्पना? मनक्यार जीवने माई अन्नदान, नामदान फक्त दीज गुणा आवच, दीज गुणा आवच। कना एक जकोण अन्नदान, नामदान वायार वखत, अन्नदान आणि नामदान, आणि शेवटी रोजी नामदान, अन्नदान। पण नामदान असो रेणो। हम एखादी सत्यनारायण कराचा, जरा एखादी वजावा डपडा मांगेवाळा हाती का करावा नी? पण सात्विक लोक लागच। जो मारी याडी भेना, जरा वायार वखत अन्नदान आणि नामदान पंगत तो दिने, पण नामदान माती समाजेन उपदेश दिनी मार दादी काकी फुफी। काई दिनी हो? हा, जरा छोरा छोरी वाया भेगो, कांगडी आवगी, जना वो एक छोरी, नानकी छोरी, एक छोरा, वो चावळ वाराच नी, जना वो इशारा दिनी, मार काकी दादी याडी, काई दिनी? चावळ वारू, कुकुळे वारू, चावळ वारू, कुकुळे वारू, चावळ वारू, कुकुळे वारू, चावळ वारू, कुकुळे असे तरेरो इशारो, बाबाजी इशारो। जरा वो छोरी मेकुडून नवलेरी ते तो मारता निघाली। अरे आता तर तो बेजबाबदार हो। काल जत्रा वाया होता। तुझी काय इशारा दिली? काय इशारा दिली? धन्यवाद दादी काकी फुफी इशारा दिली। ए छोरा, ए छोरी, सोनो अन चांदीती तार जीवनेर किंमत वेनी। आवडा अनमोल छ। करतानी चांदी वारू, सोने वारू, चांदी वारू, सोने वारू, चांदी वारू, सोने वारू, चांदी वारू, सोने वारू। ए भिया, ए छोरा, ए याडी, तम हम से मरेवाळ छा। कोण मरेवाळ छेनी? हात ऊपर करो भेना। मरेवाळ छा। अरे जो आवडे जनासी, तो आवडे देवासी। लाती लोक वात करेवाळ छ। हा, आचो या भला, आचो वात करेवाळ वत जागा आढळ पडच। भला करेवाळ नरकेर खाण छ। अनु संतेर गवा छ, संतेर गवा। आपण से कवी गायक से बेटे जकोण से देवी देवता सामती म भगवानेन प्रार्थना करियो, ए भगवान, हमारे गोंदीराम एक संत मनक्यार बोलता चालता चलो गो। आज ओर ऊपर कई काळ आये, कई विघ्न आये, पण ओर माईती बचाता बचाता मरण एक निमत रच, निमत छ। तो हमारे गोंदीरामेर एक आत्मान अड जागा मळ, जे जाधव परिवार पाई जो दुःख होच, वो दुःख सहन करेर शक्ती द, आणि म्हणजे जो परिवार छ, बेटा, दी बेटा, दी बेटी, बोडी, नात्या, पोत, एने दुःख सहन करेर शक्ती द, असे तरेर म प्रार्थना करतो हो कार्यक्रम। सेवालाल महाराज की, श्यामल दादा की जय, साई संतन की जय। मारो कार्यक्रम जवळपास वेगो, असो म जाहीर करू छू। जय सेवालाल, जय सामदा।